पानी देवे यौतुक कौन देवे गो दास दासी कंसा जान बाहन सुना अलंकार जहाँ देवे पानी दिंतु कही यथा संख्यक यौतुक दद्या बड़ पाटे समझ कहना कहीदे मु कहीं चिठा भद्र लोक अच्छा भद्र लोक अच्छा हाँ दिया सही लाई पुओ बेला देखी समुदी परा दिले शाढ़ी बाबत जो हस्त करती शाढ़ी बाबत ना तुम पुराना हिसाब कथा देख ना समुदी थोई जाए बेला हाथ उपरे ना ना समुदी बा थोई जाए लक्ष्मी दैवत अच्छा हस्त ग्रंथि शाढ़ी किए अच्छी कि भल मद अच्छी डाक आप आस किए अछ आस पेटा उठ तमें समुदी जाओ शाढ़ी मत दब बतेदेवी कह तुम जहाँ कर याडे याडे देख बसिले कथा बुझ बेला बेली बहु नहीं पड़े ଆଉ ଗୋଟେ ଥିଲା ପରା ଝିଅ ଘରର ଗୋଇଠା କାଇଁ ଆମର ତ ଏଇଟା ପଡୁଥିଲା ना ये झील घर ये आमर आमर ना ମୁଁ ଆଣିଥିଲି ଏଇଟା ପକେଇଥିଲି तमर से गुलार की पकई ପିଲା ଦେଖିଲା କୋଉଠି ଦବ हाँ यही मकुटे बाथे से नना बांधिले ଆଉ ଗୋଟେ ବା हाँ आउ गोटे तंकर देई ना पुओ बेला ए छुआ बेला କୋନଟା छुआ बेला ଏଇଟା ଆଣିଥିଲା ଇଏ ପୁରା ଦେଲା हाँ आमर पुओ बेला देखीदेल गोटे देखीदेल तमे छुआ बेला सीधे देखले सीधे ଏଇ ଦେଖିଲା हाँ भीतर पूरे जते हाँ नना देखुना जी आउ किछ छादी पड़े बावला हे पहले नुआ साटे मु नहीं जी नहीं जी ना गया तार मन मान नहीं मन मान मुकुट बांधिब रही एपटू आस ଆମର ଭଉଣୀ ବି ନେଇ ବସିଲା ଆମର କିଛି ନାହିଁ ଆମେ ତ ଏଠି ବଇଚୁ ଆଇଛୁ ଭଲ କି ନବେକି राति हो गले बेताटे दे दे मुंडे की जीवे ये मिटन नहीं मिटन नहीं यहाँ मोदी में देखे ना मोदी आई राउंड कर दियो इरी इरी हल्का गिरी गोटे वीडियो
ଦିଅ ବାସା ଦିଅ ଆଉ କାହିଁ ଇଏ କରୁଛ ସେ ବସିଥାନ୍ତୁ ତାଙ୍କ ଭଉଣୀ ବି ନାହିଁ ସେ ଖାଇନାହାନ୍ତି ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ ଯାଆନ୍ତି। ଝିଅ ତାକୁ କାହିଁ ଆଉ ସେ ଝିଅକୁ ଶାଢ଼ୀ କଣ ଆଉ ଥରେ ବସିବ ନା କଣ ଅଣ୍ଟା ଭାଙ୍ଗି ନାଇଁ ଏଇଥର ଗଲା ନାଇଁ ନାଇଁ ତମର ନୁହଁ ଏଇଟା ମୋର ନୁହଁ ନା ସେ ବହୁ କଷ୍ଟ କଲାଣି ସେଠି ତମେ ନବ ସେଠି ସେ ଏତେ କଷ୍ଟ କରିକି ବାହାର କରିକି ଦେଲା ରାନୀ ପିଟା ସଳିତା ଟିକେ ନନା ସେଇଠି ଟିକେ ଦେଲ କୋଉଠି ଅଛି ମୁଁ କରିଦେବି ସେଇଠୁ ସଳିତା ଦିଟା ଦେଲ ସେଇଥିରେ ଦେବେ ଏଇ ଦେଖ ବାହା ଶବ୍ଦ ମୁଁ କଣ ହେଲା ତମେ କୁଲା ଉପରେ ନାହିଁ ତମେ କୋଉଠି କଣ ରଖିଛ ପାଉନା ଆମର ବଳିତା ଥବା ଆମେ ସବୁ ଦେଖୁନା ଏଇଠି ଅଛି ସାତ ଦୀପରେ ସାତଟା ବଳିତା ପଡିବା କଥା ସବୁ ଜଳିଗଲାଣି ସାତ ଦୀପରେ ମୁଁ ଗୋଟାଏ ଦେବି